उसी बीच का एक भजन है, कैसे तय छले रे छलिया साधु के भेष में आए रहे माता के द्वार जा तोर ना सोही। कैसे तय छले रे छलिया साधु के भेष में आए रहे माता के द्वार रे रावण बैरी जा तोर ना सोही जा तोर ना सोही। One, two, three, four. रे
तोरे ना तोरे या तोरे ना तोरे कैसे ते छले रे छलिया साधु के